ओ मुल्क त पाकिस्तान सजो है गुलशन आहे सहाबा जो। चलो ठीक है, या सुभान अल्लाह क़बूल आहे। पर जेका हाणे मां अगली लेन चवां थो, इन में तव्हां दीवाननि जी असहाब जे परवरनि जी एतिरी त सुभान अल्लाह हुजे जो हैदराबाद तव्हांजे वेझो आहे। हैदराबाद ते मां तव्हां सहाबा जे दीवाननि जो सुभान अल्लाह पहुचाइणु चाहियां थो। चवणो सुभान अल्लाह। बाबा अल्लाह ते रखी करे जेको तव्हांखे अल्लाह से आवाज़ ॾिनो आहे, उहो ज़ोर सां आवाज़ सुभान अल्लाह लॻाइजो। इंशाअल्लाह अल्लाह जे रहमत सां अल्लाह जा फ़रिश्ता तव्हांजो ज़रूरु आवाज़ हैदराबाद हुन मलऊन ते पहुचाईंदा जंहिं सहाबा जे शान में गुस्ताखी कई आहे। इंशाअल्लाह सुभान अल्लाह चवंदो एतिरी। मुल्क त पाकिस्तान सजो ही गुलशन आहे सहाबा जो। जॾहिं इशारो कयां, मुल्क त पाकिस्तान सजो ही गुलशन आहे सहाबा जो। निकिरी वञे हिन मुल्क मजे को दुश्मन आहे सहाबा जो। निकिरी वञे हिन मुल्क मजे को दुश्मन आहे सहाबा जो। मुल्क त पाकिस्तान सजो ही। अब पाकिस्तान असहाब जे उलमा जे गुलाम खादिमन जो आहे, जमीयत जे जियालन जो आहे, सिंध जे आशिकन जो आहे, हिदाई जे नौकरन जो आहे। वो पंहिंजा हथ फिज़ा में बुलंद करे ज़ोरी सां हथनि खे लहरायो जेसिताईं मां इहो दिलि चवां थो कंहिंजो बजट न हुजे। मथे कयो त माशाअल्लाह, कंहिंजो बजट न हुजे, ज़ोरी सां हथनि खे लहरायो। मुल्क त पाकिस्तान सजो ही गुलशन आहे सहाबा जो। मुल्क त पाकिस्तान सजो ही। हींअर जज़्बात थधा थी विया आहिनि, पोइ कीअं कमु हलंदो? जोर सां त मथे कयो, कंहिंजो बजट न हुजे माशाअल्लाह। मुल्क त पाकिस्तान सजो ही गुलशन आहे सहाबा जो। निकिरी वञे हिन मुल्क मजे को दुश्मन आहे सहाबा जो। मुल्क त पाकिस्तान सजो ही गुलशन आहे सहाबा जो। मुल्क त पाकिस्तान सजो ही। ओ अज़मत जिन जी खुदा कई दिन ते तुहमत जो भी लगाए तो लगदस पाण के पंहिंजी थुक जो सिजदे थुक उछलाए तो। अज़मत जिन जी खुदा कई दिन ते तुहमत जो भी लगाए तो लगदस पाण के पंहिंजी थुक जो सिजदे थुक उछलाए तो। सिज कावत किरदार दसाई रोशन आहे सहाबा जो। सिज कावत किरदार दसाई रोशन आहे सहाबा जो। निकिरी वञे हिन मुल्क मजे को दुश्मन आहे सहाबा जो। नारे तकबीर, अज़मत मुस्तफा, अज़मत सहाबा, अज़मत सहाबा। नारे तकबीर, शान अहल बैत। ओ उहुद बदर ऐं ख़ैबर जिन जे रत सां थिया रंगीन अदा। पाक मके ऐं पाक मदीने जी शाहिद आहे ज़मीन अदा। पाक मके ऐं पाक मदीने जी शाहिद आहे ज़मीन अदा। लुटिजी वियो जिते दीन जे ख़ातिर तन मन आहे सहाबा जो। लुटिजी वियो जिते दीन जे ख़ातिर तन मन आहे सहाबा जो। निकिरी वञे हिन मुल्क मजे को दुश्मन आहे सहाबा जो। मुल्क त पाकिस्तान सजो ही। ओ जिन जी मदह क़ुरआन में अजबी रज़ी अल्लाह अन्हुम
हदीस में तिन जी फजीलत कायम तिन के भी जन्नत मिलंदी जंहिंजो दर्शन आहे सहाबा जो तिन के भी जन्नत मिलंदी जंहिंजो दर्शन आहे सहाबा जो निकिरी वञे हिन मुल्क मां जेको दुश्मन आहे सहाबा जो मुल्क त पाकिस्तान सॼो असहाब जे दीवाननि खे हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे यारनि जे पतंग ऐं परवान जियालनि सां मां हिन मुसरे सां मुखातिब आहियां जो हाणे चवां थो हाणे हिते जेको मां इशारो कयां सुभाणे लाइ डबल ट्रिपल हुजे छो जो अल्हम्दुलिल्लाह जबल जमा इस्लाम पंहिंजा रिकॉर्ड पाण ठाहींदी आहे तोड़ींदी मुंहिंजो पाण अब सुभाणे डबल ईंदी इंशाअल्लाह जिते इशारो कयां ऐं दिलि जे कलनि सां मुसरे खे ॿुधो छा थो थिए शाइर ओ कल में तैयब जो बण जेको उम्मत ले आछाव छपर सो कीअं हिन जी छाव में वे जंहिंजे सीने में कुफर अन्या मज़ो न आहे वॾे आवाज़ सां चओ सुभान अल्लाह सो कीअं हिन जी छाव में वे जंहिंजे सीने में कुफर छो त अदा इस्लाम जे वण जो इस्लाम जे वण जो पन पन आहे सहाबा जो छो त अदा इस्लाम जे वण जो पन पन आहे सहाबा जो निकिरी वञे हिन मुल्क मां जेको दुश्मन आहे सहाबा जो मुल्क त पाकिस्तान सॼो है ओ मूं बि सहाबा जे वसीले रब खां जन्नत आहे घुरी जन्नत में पहुचण लाइ हसनी अॻ में शहादत आहे घुरी जन्नत में पहुचण लाइ हसनी अॻ में शहादत आहे घुरी छो त पहिरो ही सिर घोरण जो ही फन आहे सहाबा जो छो त पहिरो ही सिर घोरण जो ही फन आहे सहाबा जो निकिरी वञे हिन मुल्क मां जेको दुश्मन आहे सहाबा जो मुल्क त पाकिस्तान सॼो ही गुलशन आहे सहाबा